चलो, राम राम बे सारिया ने। एक कहानी सुन लो बे। एक हीरा का व्यापारी था, अर बे उसका काम बहुत बढ़िया चल रहा था, और उसने हीरा की परख भी बहुत बढ़िया थी। तो यो था जमा सत्संगी आदमी, अर एक इसका दोस्त था, वो इसका पार्टनर था, लेकिन काम उसका भी बढ़िया चल रहा था। लेकिन वो जुआ जावा खेल ले था, इधर उधर और भी उसमें उल्टे काम कर हाँ, ऐब थे उसमें। ऐब थे उसमें, हाँ। हाँ, तो उसका बेबे थोड़ा हा पैसा सिर हो गया, और जब उसका कर्जा सिर हो गया ना, तो वो डिप्रेशन में आ गया। तो डिप्रेशन में आए पाछे सारी हाण सोचे जांदा। हाँ, तो वो चिंता में होकर ना, वो एक दिन मर गया। अर मरे पाछे इसने, इस हीरा का व्यापारी था जो था, इसने बेरा पट्या। अक रे तेरे दोस्त की तो मौत होगी भाई, और बहुत बुरा होया। वो तो दोस्त बढ़िया ही था, के हो गया, उल्टे संग में पड़ गया तो। हाँ, तो बेबे वो गया अपने दोस्त के घर। अब उनके घर पर तो भाई बहुत बड़ी विपता आई है, जाके तसल्ली तो देनी ही पड़ेगी। हाँ, तो वो बोला, बेटा कोई बात नहीं, और न्यू करियो, थारा जो काम है ना, न्यू का न्यू चलता रहेगा। और जो वो उसके घर आले, तो उसके घर आले ने बोला, आपका बेटा है ना? बोला, हाँ। बोला, कै साल का? बोला, 10वीं में पढ़ रहा है। बोला, न्यू करिए, इसने तू 12 करा दे। और रोज है ना, 1-2 घंटा शाम में मेरी दुकान पर भेज दिया कर, मैं इसने काम सिखा दूंगा, न्यू यू काम चलता रहेगा। फिर भी उसका पैसा सिर था, सब है ना, न्यू कहा करा, मरे पाछे है ना, देनिया तो कोई आया नहीं करता। लेनिया सब आया। लेनिया की लिस्ट घणी है, लंबी होगी। तो बोला, पैसा सिर है उसका। अर इसे में न्यू कहा करे, कोई दोस्त भी ना बना करता, न्यू सोचा अक सिर देगा। हाँ, दूर हट्या करे। हाँ, तो वा जब उसके घर आली बोली, अक जब वो जीवै था ना, मन्ने बोला एक बॉक्स दे के गया था, न्यू कहा था, जब तेरे में ना बिपता आवे, जब इस बॉक्स ने खोल के देख लिए। तो वह ठा के ले आई, तब उसने खोल के देखा ना उस व्यापारी ने, हाँ, तो उसमें तीन हीरे। हाँ, तो लड़का बोला, देखता है, बोला, ये हीरा तो ना कम से कम 1 लाख रुपए, लाखों रुपए का बिकेगा, अगर इसको बाजार में बेचे तो हमारा कर्जा उतर जाएगा। और म्हारे में बिपता पड़ रही है, और उससे बढ़िया बिपता कद पड़ेगी। हाँ, तो वो बोले, हीरा का व्यापारी था जो, ना बेटा, इस बॉक्स ने बंद कर कर न्यू का न्यू अपने घरां रख्या। इब थारे में कोई बिपता का टाइम नहीं, मैं हूँ तुम्हारे साथ। तुम मेरे पे भरोसा करो, मैं तुम्हारा कर्जा भी उतारूंगा और मैं तेरे को अपना पार्टनर बना के काम भी सिखाऊंगा। और तू है ना 12 भी कर ले, स्कूल में भी जाता रहे। तो बे उसने है ना कर के इधर उधर तो उसके सारा कर्जा तार दिया। और उस लड़के ने अपनी दुकान पर बुलाने लग गया, काम सिखाने लग गया। अतः इसा जब 12 भी कर ली उसने, 3-4 साल हो गए, वो लड़का कति पूरा काम सीख गया। जब पूरा काम सही सीख गया ना, तो एक दिन वो व्यापारी बोला, बेटा, मेरे भी बालक स्याणे हो गए और मेरी भी उम्र बड़ी होगी, मैं भी यो काम बालकां तै सौंपूंगा। और तू भी इस काम ने ना आगे बढ़ा ले, इतना काम आ गया। और जो तेरा पापा हीरा का संदूक दे के गया था ना, वो इब लिया तू। और वही हीरा की परख का तो तन्ने पता ही चल गया। अर इब उनकी कीमत आंक के तू बाजार में बेच, तेरे धोरै बहुत सारे रुपये हो जाएंगे, अर तू धंधा आगे बढ़ा। और जब वो हीरा का बॉक्स लेकर आवे ना, जब अपनी माँ ने भी साथ ले गए, हाँ, तब वो लड़का भी खुश हो गया। हाँ, तो जाके बोला, अक मम्मी, वो हीरा का बॉक्स लेकर चल, और उसने है ना बुलाया है हमारे को। हाँ, तब वो माँ बेटा दोनों जने हीरा का बॉक्स लेकर आए। हाँ, तो खोल के देखा, तो फिर वो व्यापारी बोला, बेटा, इब न्यू कर, ये हीरे काढ़ कर बाजार में ले जा, और इनकी है ना कीमत अकवा कितनी है, और इनने बेच के अपना व्यापार बढ़ा। तब वो छोरा हाथ में लेकर देखने लग गया ना, पहला हीरा ठा के उसने फेंक दिया। हाँ, तो वो बोला, बेटा, फेंक्या क्यों तूने? इतना कीमती हीरा है, फेंकने की चीज है? न्यू कहते हुए उसने दूसरा ठाया और दूसरा भी फेंक दिया। और वह माँ भी कह रही, बेटा, आप ये क्या कर रहे हो, क्यों फेंक रहे हो? और वो भी कहे व्यापारी भी, अक बेटा, क्यों फेंका है? हाँ, तो बोला, तीसरा तो कम से कम रख ले, इसने मत ना फेंकिए। बे उसने ठा के तीसरा भी फेंक दिया। हाँ, तो इब उस धोरै उसने काम सीखा था, तो वो तो उसने अपना गुरुजी मानने लग गया। न्यू बोला, गुरुजी, बात इसी है, जा आप या बात है ना, मेरे तो आप 3 साल पहले कहो ना, जब मैंने बॉक्स खोल के देखा था तो ठीक था, आज मेरे को या बात कह रहे हो ना कि मत फेंको, तो आज ये बात सही नहीं लगती, क्योंकि मेरे को इब हीरा की परख है, मेरे को काम आ गया। अब हीरे कोन्या, ये तो कांच के टुकड़े हैं। बोले, फिर आपने उस टाइम पे क्यों नहीं बताया कि ये कांच के टुकड़े हैं? वो उस अपने गुरुजी ने बोल्या। बोले, उस टाइम पे न्यू नहीं बताया, थारे ऊपर था विपता का टाइम है, अर तुम लोगां पे भरोसा नहीं करो, अर मैं भी न्यू कह दियो ना, इनने बेच दे, थामने इनकी कीमत तो कुछ मिले नहीं, और थाम मन्ने भी बेईमान समझो। न्यू सोचो, और तो ठगण लाग रहे हैं, यू भी ठगवावै थामने। तो इसलिए मन्ने न्यू कहा था, बोला, ये हीरे न्यू के न्यू रख दो, लेकिन ये हीरे नहीं, बोला, कांच के टुकड़े थे। तब न्यू कह के उसने फेंक दिया। न्यू बोला, उस टाइम है ना, मेरा न्यू आई थी, मेरा दोस्त तो मर गया, लेकिन जो मेरे दोस्त का बेटा है ना, मैं उसने गिफ्ट में के दूं जो उसकी जिंदगी सफल बन जा। जब मैं तन्ने उस टाइम हीरे, असली हीरे दे के भी तेरी मदद करूँ ना, तो तू उन हीरा ने बेच के अपना कर्ज उतार सको, लेकिन एक सफल आदमी नहीं बनो। इब मन्ने ना तेरे ते हीरा की परख सिखाई, हीरा का व्यापार करना सिखाया, तू एक सफल आदमी बन गया। तो इब मेरे को खुशी है अक मेरे दोस्त का बेटा है ना, इब जिंदगी में कामयाब हो जाएगा, भूखा नहीं मरेगा। अर तो न्यू कहा बे, किसे धोरे सीखो तो न्यू मत सोचो अक हमने गुरु बना लिया तो परमात्मा पे मिल जाएगा ना। गुरु तो है ना भाई, परख की शक्ति सीखो अपनी, परखण की। और जब हमने परखण की शक्ति आ जाएगी ना, तो परमात्मा के निकटता हम आप पे पहुंच जाएंगे।